स्टेट नखे, हाँ हाँ राज्य नखे कि 10 से 15 व्यक्ति हरिमुंडा के नहीं जाना। मतलब इतना अपने के जानत है और इतना लंबा साल, एखन कितना साल आपने कर होवत होगी? हमारा अब तो 72-73 से लाला। 72-73 आए गलक। और सोचू कि अगर मैं लो रोरे 16-17 साल से बजाए शुरू कर रही तो 54-55 साल से रोरे लगातार बजा थी। और इतना दिन से अगर कोई पारंपरिक संगीत की सेवा देवत है तो बहुत बड़ बात है। आकाशवाणी में 48 साल हो गलक। आकाशवाणी में? हाँ, बाबा, कार्यक्रम देवे। 48 साल हो गलक। सोचू कि अगर कोई नॉर्मल आदमी रहे तो बस वो खाए पिए अपन रोजगार में व्यस्त हो जाए ना और जेल जाए, लेकिन अगर आपने अगर कला से जुड़ल ही तो पूरा भारत घूना होती। हो सके आए वाला समय में अपने विदेश भी जाबे तो कहीं ना कहीं नागपुरी संगीत और जो परंपरा है से के आगे बढ़ाए में आपने कर बहुत बड़ योगदान है। और खास करके पारंपरिक वाद्य यंत्र मन में एगो राग है उदासी, हमरे कर यहाँ गर्मी के दिन में पुरुष प्रधान राग गावे ना, उकर धुन अगर आपने छोटा सा शुरू तो बजा रही बजा। बहुत बेस, बहुत बेस। ऐसा पारंपरिक जे वाद्य यंत्र है, पारंपरिक जे वादक मन है, से के भी आगे हमरे के बढ़ाए बहुत ज़रूरी है, दूर दराज तक लेके जरूरी है। और आपने मन जीवन वीडियो देखবেं जरूर शेयर करবেं। इनकर जे जीवनी है, इनकर जे संघर्ष है, इनकर जे बजाय कर तजुर्बा है 50-55 साल कर, वो और आगे बढ़े कर डिजिटलाइजेशन कर दौर में दूर दूर तक जाए, ऐसा हमरे कर कामना है। बाबा नागपुरी में तो बहुत सारा राग है और अंगनई है, डमकच है, झुमटा है, झुमैल मन बहुत सारा है। एकाएक गो अंगनई कर आप चूँकि बरसाइत कर दिन आवत है। का बोल रहे बाबा कर? गजलाऊ मधुमासे पिया रहे परदेसे एक सहारे ओहो, कैसे रहूं घरे एक सहारे कैसे रहूं घरे गुनी गुनी मोके नहीं कल पारे। ये बोल अरे बाबा, कितना दर्द है, कितना पीड़ा है और कितना आनंद है। हृदय के कचटे लागे ऐसन राग और ऐसन धुन। नागपुरी करे को बहुत बड़ राग है डमकच। डमकच बिना तो नागपुरी शायद पूरा नहीं होगी। तो एगो डमकच कर भी हाँ, धुन डमकच आपने। है। हाँ सभी जाति में डमकच हाँ। करते प्रचलन है। बहुत बीस। अच्छा, बातचीत चलत है और यही कड़ी में अब तनिकुन अपने कर पारिवारिक पृष्ठभूमि के जाने के चाहिए कि अपने के परिवार में के के हैं और का का काम मन करे ना। ऐसे हम 6 भाई रही। अच्छा। हमारे से 3 भाई बड़ और अच्छा 2 भाई छोट और सब दुनिया छोड़ देना और छोड़े कर कारण पिए। एक। अच्छा, हमरे के नशा झारखंड में बहुत ज़्यादा बहुत बड़ा पिए बीमारी है। बीमारी है और इकर वजह से बहुत सारा परिवार बिखर जाए ना। बहुत कम उम्र में आदमी मनहिया धरती छोड़ देवे ना। तो पिए से बाचे के चाही, चूँकि पिए से ही दुनिया नहीं चलेला, ओकर अलावे भी बहुत दुनिया है। तो एखन अपने भर भाई में बाचल ही भाई के सब भाई के अगर मरे कर होला खने तो हमार जैसा शरीर है कोई भाई कर कम शरीर नहीं रहे, लेकिन बस पिए के में सब चल गए। बहुत ज़्यादा नशा पान करे कर पान में रहा। तो एखन छुआ मन ने ये बात तो ठीक है निकल, एखन कर जे नया पीढ़ी कर छुआ मन है नशा पान में बहुत ज़्यादा रितिया जाए हैं। का कहे के चाहिए बाबा कि आपने सोचू कि 6 भाई में एखन आपने भर बात चली और सब चल गए नशा कर चलते जल्दी, तो छुआ मन के का संदेश देवे के चाहिए नशा पान से? नशा पान से तो बिल्कुल दूर रहे कहब हम, काहे नशा तो नाश करी, नशा तो नाश करेला। हाँ, बचा नहीं सकत है। ओकर में पैसा भी जात है, शरीर भी जात है, घर में भी जनी छुआ भाई बंधु अगल बगल भी बेसो बात बोल ले, अरे पियल हो। हाँ, ओकर बात के कोई नहीं सुने और धीरे धीरे ओकर से किनारा करे किनारा करे और बर बीमारी धरेल से जुदे। हाँ, और बर बीमारी धरेल तो कहे पियल चलते सन हुआ थे। हाँ। तसे लोथ करेला और धीरे धीरे फिर वो शरीर के नुकसान करेला। अच्छा, एखन अपने कर रोजगार कर जैसे घर कैसे चलेला, का कर व्यवस्था है? घर तो खेती बाड़ी खाए के भर अपन है। अच्छा। एकर अलावे एक लड़का है। अच्छा। जो BSF का जवान है। अच्छा, भारतीय सेना में जवान है। हाँ। अच्छा, चलो ये तो गर्व कर बात है हमरे लिए कि वो देश का सेवा करत है, इन्हें अपने समाज का पत्नी रहे आंगनबाड़ी सेविका। अच्छा अच्छा। वो 2023 में वो दुनिया छोड़ दिला, तो उनकर पूरा नहीं हो रहे। अच्छा। उम्र। अच्छा अच्छा। कार्य अवधि में चल गए तो कर एवज में बहू के लाई है अनुकंपा में। अच्छा, तो आंगनबाड़ी सेविका है। अच्छा अच्छा। तो घर से पूरा घर चलेला। नहीं, घर तो खेती बाड़ी से ही चले। हाँ, अभी है, मतलब, माने पैसा का भी स्रोत है। चूंकि पैसा और का ऐसे दूसर चीज है कि हम बचपन से नशा पान से तो दूर रहली, काहे कि भाई बन के देख ली, बाप भी पियत रहे। हाँ हाँ हम वो सबसे तो बचपने से दूर रहली, तो हमके कोई ज़्यादा खर्च नहीं है। हाँ, एक चीज ये भी बात है और पिए खाए में तो बहुत हाँ, ज्यादा खर्च है। एकले पिया बुकर संगे चार गो और हाँ, बैठले हैं तो चले हमके खर्चा खर्च अच्छा, भी- बाप कर आपने बात करत रही कि बाबा अपने घर टोहिला बजात रहे। हाँ, बजात रहे। और टोहिला के संगे संगे और कोनो सन वाद्य यंत्र मन जे बजात नहीं, रहे का? बापे टोहिला बजात रहे, उके भी हम सीखत रहे। अच्छा तो अच्छा बड़का भाई तो सारंगी में रोकल है हाँ। और छोटका भाई कहले अब सारंगी और चहिलो रहे कह के ओहो पटक पटक देना टोहिला के। अच्छा अच्छा फिर डरे नहीं बजा ली। हाँ, एगो चूंकि डर भी होए लेकिन हाँ। बड़ मझला भाई। अच्छा अच्छा यही होला हम। अच्छा, अच्छा। टोहिला हम तनी तनी जानत रही और उ फेंक फाइक देना। एकर संगे संग जैसे सारंगी कर संगे संग और कोनो कोनो बजाए कोई वाद्य यंत्र मन जे बजाई ले? जैसे ढोल मांदर बजा ले ले और तो कोनो मौका नहीं मिलक। अभी सोचली कि ये काफी हम कभी सोचिए नहीं रही कि कला है कि हम अपन मनोरंजन के लिए राख रही। वो भी अगर जानता ली कि टोहिला भी कला है कि नहीं, तो क्या हम सीखिए जात ली। नहीं थोड़े तो- थोड़े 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 जानी तब से हिंदे फिर हिंदे हाँ उलझ गेली सेवा। नहीं, हमरे कर गांव, हमरे कर गांव गंजार में, चाहे हमरे कर जैसे झारखंड प्रदेश छोटा नागपुर नागपुरी क्षेत्र है, यहाँ कर आदमी मन एक तो गीत के जोगाए के रखत रहे और बजाय के जे है शौक से पालत रहे। वो कोनो नहीं कि हमके कर से रोजगार चाहिए, कर से कमाए के, उसन कुछ नहीं। उसन नहीं। अपन शौक रहत रहे और वही हिसाब से मन मांदर ढोल ढाक नगाड़ा सीख लें, कोई नाचे के सीख लें, कोई बजाए के सीख लें, कोई गावे के सीख लें और हजारों हजार गीत का रचना कर दिले। तभी तो यहाँ कर गीत मन के देख के कहले कि गीतों के रानी है, तो कोई बांसुरी कर भाषा नागपुरी कह दिले। इकर मिठास कर वजह से एगो बहुत मिठास मर्दान्य मर्द पक्ष कर राग है गुलवारी राग। अच्छा, ठीक। अगर उकर धुन तनी कोन हो जाता। हाँ, बाजी।